कैसे करथे? 10 गुन के बता तो चल। मजाक नहीं उड़ा बेटा। जीभ निकालत हे। स्वाद लेथस का बेटा? जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। तो चलो फिर आज के हम ब्लॉगिंग के स्टार्ट करथन, तो अपन वीडियो में कंटिन्यू बने रहू। अभी सुबह सुबह के बेरा है, तो बाबू के होवत है सिकाई, तो बाबू के लिए ना ओकर अलमारी से कपड़ा निकाले के लिए आए हूँ। ये रहे बाबू के कपड़ा, ये पैंटू, बाबू के दोनों जनी कपड़ा। ए मम्मी, सिकावत हे, सोवत हे। लागत हे, स्वागत है। हमर संगवारी मन ला गुड मॉर्निंग बोल दे मम्मी। गुड मॉर्निंग, जय श्री राधे राधे सब संगवारी मन ला। तो संगवारी हो, मम्मी के साइड से भी आप मन ला गुड मॉर्निंग, जय जोहार, है ना। अउ अभी चलो, अभी बाबू के कुछ कुछ सामान मन ला मोला देना है, काबर कि मम्मी हा सिकाई करत रथे ना, तो ओला बार बार उठ बैठ नहीं सके करके, लइका ल धरे रथे करके, तो सब सामान मन ला मैं मतलब मम्मी ले जाके दे देत हूँ। तो संगवारी हो, आज सुबह के नाश्ता में बनत हे, ये देखो आप मन हा। तो संगवारी हो, फाइनली घर के काम बुता मन कंप्लीट हो चुके हे पूरा। तो अब सिर्फ नहाए बस के बचे हूँ मैं, है ना। तो चलो फिर नहा लेता हूँ, ओकर बाद में फिर से आप मन के रेडी होके फिर से मिलता हूँ। तो संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हवे अउ दोपहर के कुछ भी ब्लॉगिंग नहीं होए संगवारी हो, एको कन ब्लॉग नहीं शूट कर पाहूँ, काबर कि बाबू ह बहुत ही ज्यादा परेशान करत, ए जगह सबसे पहले बैठ जात हूँ। बाबू ह ना बहुत परेशान करत रहे संगवारी हो, ओकर वजह से ब्लॉग शूट नहीं हो पाइस हवे। अउ आजकल बाबू ह ना जैसे जैसे बड़े होत जात हे, वैसे वैसे अब एकदम परेशान करत जावत हे। अब बहुत ज्यादा बदमाश हो गए संगवारी हो बाबू हो। पहले तो मस्त सुला देत रहे तो कम से कम थोड़ा बहुत वीडियो बना भी लेत रहे, पर अब होशियार है, दोपहर में ही जगथे, 11 बजे तक मस्त सोई, ओकर बाद उठ जी। फिर मोर काम वाम पूरा गए, सत्यानाश हो जाथे। एडिटिंग भी मोर से नहीं हो पाए, पता है, एडिटिंग एकदम मुश्किल से होथे। ओकर कारण मोर वीडियो है ना 1 बजे, 1:30 बजे अभी आवत हे, लेट हो जावत हे डाले में, काबर कि एती घर के काम वाम ला करबे, फिर ओती एडिटिंग करबे, पॉसिबल नहीं हो संगवारी हो। अब बहुत ज्यादा संगवारी मन ला लगथे कि एकदम आसान काम होत होही ऐसे करके, तो बिल्कुल भी आसान काम नहीं हो। एडिटिंग करे में ही बहुत लंबा समय लगथे अउ एकदम एक एक ठन बारीकी से देख के अपलोड करे बर लगथे, ताकि कुछ भूल चूक गलती मत हो ऐसे करके। तो चलो फिर शाम हो गया हवय, चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। हमर वीडियो में पहली बार आए तो चैनल सब्सक्राइब जरूर कर दू, अपन संगी संगवारी मन कर शेयर तको कर दू अउ कमेंट तको कर दू संगवारी हो भर भर के, अउ लाइक तको कर दू। तो चलो आप वीडियो में बने रहो। संगवारी हो, पूरा कपड़ा मन ह सुखा हे अउ अभी शाम के 5 बज के हावे। तो चलो फिर फटाफट निकालत हूँ। तो संगवारी, शाम के वही 5, 5:30 बजत हे, तो अभी कपड़ा मन ला मैं निकालत हूँ, काबर कि सो के उठ के बाद में कंघी उंघी जब थोड़ा से फ्रेश हो जात हूँ, ओकर बाद में कपड़ा मन ला निकालत हूँ। तो अभी ठंडी के दिन चलत हे ना, ओकर वजह से कपड़ा ला थोड़ा लेट से निकालत हूँ, काबर कि ढंग से सूखे नहीं रहे, ओकर वजह से। तो कपड़ा ला मैं अभी निकालत हूँ, अभी थोड़ा से सुखा गे हवे त। तो चलो संगवारी हो, कपड़ा ले जाथन। इतना सारा कपड़ा है पूरा, अभी एला फोल्ड करना है मोला। संगवारी हो, फाइनली कपड़ा ल मैं हॉल में ला डले हूँ अउ यहाँ पे, यहीं पे फोल्ड करथों मैं अपन कपड़ा मन ला सब में, काबर कि रूम में जो बाबू सो रथे अउ शाम के समय में पापा ह अपन रूम में रथे, ओकर वजह से मैं कपड़ा जब फोल्ड करना रथे तो यहीं पे हॉल में बैठ के सब झन के कपड़ा ला एक साथ ला लेथों, मम्मी, पापा, मोर, बाबू के, पतिदेव के, सबके ला, अउ यहीं पे साथ में बैठ के मैं हा फोल्ड करत रथों। फिर जेकर जो कपड़ा हे ओकर कपड़ा मन ला मैं हा रूम में छोड़ देथों जाके। तो सबसे पहले अभी हमर रूम में गए हूँ कि बाबू के कपड़ा मन ला सब वहीं पे रख जमा देथों करके। अब आके मम्मी के रूम में रख दे हूँ। फाइनली कपड़ा वपड़ा फोल्ड हो गए हे अउ मम्मी लेके रखे, ये देखो चना बूट मम्मी ले हे, पर थोड़ा बहुत खा लेवे करके बोलिस हे मम्मी, बच्चा के वजह से ही बोलिस हे, तो थोड़ा सा ही निकाले थों अपन लिए। अरे हो, ये थोड़ा से निकाले हूँ मोर लिए चना बूट। अउ मोर चना बूट ह मोर लिए बहुत ज़्यादा फेवरेट है संगवारी हो, मोर बहुत अच्छा लगथे। ये हो गए, तिवरा हो गया, बोइर हो गया, मोर पता नहीं ऐसे सब चीज़ मन ना मोर बहुत अच्छा लगथे, बहुत प्यारा लगथे खाए में। अउ संगवारी हो जेकर हाँ का बोलथे खेत वेत रथे ना, त इसने ताज़ा वाजा तोड़ के खाथे तब तो ओ मन ला बहुत अच्छा लगत होही। काबर कि मैं है ना, मतलब मोर फूल पापा यहाँ हेवे गाँव में, जानत हो अकोला गाँव हवे, कुम्हारी साइड पड़थे। तो ओकर यहाँ जब गे रहे हो ना, तब ऐसी खेत में फले रहिसे, तो बहुत मजा से खेत के आनंद भी ले रहे हो और खाए भी रहे हो। करके हमारे जो फैमिली में ना संगवारी हो, काकरो खेत खार वाले नो हरन मन, तो वही खेत देखे के मौका नहीं, पर पापा के मितान है ना, वहाँ मिल जाथे हमन ला देखे बर, जाए बर, घूमे बर। संगवारी हो, फाइनली शाम हो गए हे। शाम कब के हो गए, हमर बुता अभी खतम नहीं होए हे। पर ए रे जी, चाय। रख ना जी। मुंह में बता देबे। इसने बोलबे नहीं तो चाय नहीं तो बता देते मैं, हाँ ना। मैंने प्यार से बोला था, ए रे जी, चाय ही तो। भाव खाता। वीडियो। अच्छा दिखा था ना? हाँ, बड़ भारी। एती बेटी देखो तो, जगह नहीं तो मिली। पुचुर पुचुर ते हाँ, हाँ ही नहीं वो। तेकरे सेती पेट कोती लील देथो वो। हाँ, तो गुटखा खाता। कौन गुटखा? संगवारी हो, ये गुटखा खाथे। कौन बोलथे? ए, तमे बोला था। नहीं खान दादा हम गुटखा मुटखा। हमर दांत सफेद हे, ते खात हबे त नहीं पता। संगवारी हो, अभी ये है, इतना बिजी है ना अभी बेचारा हा घर बनई में कि मोर सन ब्लॉग में तको नहीं आवत हे ज्यादा। कैसे अकेला मैं ही लइका संभालत हूँ, घर संभालत हूँ, मोबाइल संभालत हूँ। आज एकदम ज्यादा गोरी कैसे दिखत हे जी वहाँ ब्लॉग में, हैं? मैं तो करिया दिखत हूँ। नहीं, सही में बता ना, मैं एकदम लाइट मारत हूँ, एकदम पूछा था ना। अरे तो सही में करिया दिखत हस। वो कैमरा हा भी सोच ले हे कि एकला फिल्टर लगा देथों, मोला नहीं लगाऊं करके। ए, मैं फिल्टर विल्टर नहीं लगा हूँ। अरे नहीं लगास, लेकिन कैमरा खुद लगा देवत ना तोर में फिल्टर। और जानत ना रीना। संगवारी हो, जैसे दिखत है वैसे नहीं है। आप मन हा ये कैसे नहीं हो? ये कैमरा पर विश्वास मत करहु। कैसे नहीं हो? मैं जैसे दिखत हूँ वैसे नहीं हो, करिया हूँ। ता। अच्छा। गुटखा ला खाथे गोरी। मुंह ला फुलोए हो। ई चला देखथे खाली। त संगवारी हो, का का हाल चाल हे, सुनाओ भाई आप मन हा। हव। हमर मन के तो वही दिन वही रात चलत हे, तुहर मन के का चलत हे? कुछ नवा चलत का बताओ। चलत फॉक संगवारी मन, अपन के फॉक चलत नहीं। बान बरत मेला जावत हे या राजिम कुंभ मेला जावत हे? बान में शुरू हो गई? हाँ, आज से चालू। हाँ, तो सारा फोन कर रही, ऐसे लागथे। कल से चालू है, लेकिन आज से चालू, आज से आज से ससुराल जाना चालू है, माहौल, माहौल बने है। अच्छा। तो कौन कौन संगवारी मन ह मेला मड़ई घूमत हो, तेन ला बताओ भाई। कल से राजिम मेला तको शुरू हो गए है, तैसे हाँ, हम तो आप मन बताओ, तेमा घूम लेबो हमन ह। मन ले जन राजा राजिम मेला घूमे बर जाबो ना। ए कहाँ रे? राजिम मेला। ए कहाँ रे? राजिम मेला लेगबे। ए कहाँ रे? राजिम मेला लेगबे की के जी? लेगबे? अरे यार, मैं बस निकल रही हूँ। देख संगवारी है, इतना मोर फैन है पूरे, मोरे वीडियो देखे, देखो। संगवारी हो, दूसरा ला देखबे ना त का बोलथे जानथस? हाँ। काकर काकर वीडियो देखथस, ऐसे करके बोलथे। एकल अच्छा एकल देखो भैया, बीबी के ही सुनो। मैं नहीं बोले हो जी, एकदम बेइज्जती मत करे कर। हाँ ना, चल हम जात हन। काकर काकर वीडियो देखथस, मोर से बात मत करे कर, ऐसे बोलथे भाई, खतरनाक है यार। एकल अच्छा एकरे वीडियो दिन भर देखत रहिथों मैं यार। अच्छा। ये हरे संगवारी हो मोर शहर के बाई। देखो कतेक बड़े सुपर लेके फूनत हे और कचरा ह बाहर नहीं निकलत हे। नहीं निकल पात मोर से। ए दे, ले फोन के बता तो चल। मजाक नहीं उड़ाबे तो बोलो। ले बता ना, बता ना। ले बता ना। पता है, पर गाँव को ना ऐसे करथे। हाँ। नहीं पता, मोला नहीं, मोला नहीं ऐसे करथे। हाँ। वाह, वाह। काम बढ़ गया ना। वो कमर से मतलब इसने बजथे, ऐसे कहीं। हाँ। सीख गया, सीख गया, सीख गया। सीख गया। पूरा फोन आगे, पूरा कचरा बाहर निकल गया, अब कुछ नहीं जा रहा। मोला, मोर से ऐसे, ऐसे होथे, पर दाना एती कि जाने एती जाए। हाँ। बीच में रहा कचरा तो बाहर नहीं आते, देख नहीं। पर अच्छा लगथे, ऐसे, ऐसे बजथे तो म्यूजिक अच्छा लगथे। संगवारी हो, एकर काम बोलता हूँ, आप मन हा शहर से बाई मत लाहू, गांव से लाहू। हाँ। अगर ऐसे फुनवाना है तो भाई, अच्छा। और नहीं फुनवाना है तो ला लूहू। हमर बाबू बर शहर से। बाबू बर कहाँ लावे? हैं? बाबू बर। मैं हाँ? शहर से। मत बोल कहाँ पापा। हाँ? मंडला। मंडला? कैसे करबे मंडला से? मंडला जाहूँ कहा पापा हा। कैसे कर मंडला जाके? महुआ बीनबे? हाँ। ये देखो संगवारी हो, बेटू बढ़िया सोए हे आराम से, तेला परेशान करत हे का मम्मी ह। कैसे बेटू, क्या हुआ? हाँ। गुड मॉर्निंग बेटू, अभी गुड मॉर्निंग हो रहा है तेरे जी। अब गलत है पापा, अभी नाइट हो रहा है। संगवारी हो, अभी सो के उठत त गुड मॉर्निंग बोलत हन हम। अच्छा। यहाँ पास मम्मी ह देखो आग जला के रेडी हे अपन पोता ला सेकहूं करके ना मम्मी। अभी ठंडा बढ़ गई फिर से। ठंडा बढ़ गई तो सोनू, सोनू, कल आपको छेना लाने जाना है। हाँ, ना मम्मी? चले जाबो। आजा बेटा, आजा लाला। आ बेटू, आ बेटू, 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 आजा रे सोना। ये बाबू, गुड मॉर्निंग। हाँ। Good morning. यो हो। कुछ नहीं था, और आशीर्वाद, वाह दे। आजा बेटा। गोलगप्पू, ए गोलगप्पू। अरे बेचारा ला उठाए बर तुल दिन वो। वो सोना ला। सुन, हाँ, वाह, वाह, जबरदस्त। वाह, कैसे, सुबह कैसे कर सकते हैं? हैं, मैं नॉर्मल तो कैसे करते हैं? बेइज्जती कराने का मेरे तू चली। हट ना, मोली हाँ, खेलनी देख मेरा। आओ, आओ बेटा। गुस्सा से सब। आओ, आओ सोना। तो 4 बजे उठ जाता है, इधर 4 बजे सो जाता है। हैं? अच्छा ड्यूटी बना लिया अपना। ये मिली, बेटी। अरे नंगू बाबा हो रहा है भाई। कैसे बेटू? बात करे बर देखो संगवारी हो, कैसे मुंह एकदम उलावत हे। मुंह फाड़ा के कहा रही थी यार। नहीं, ऐसे उलाते नहीं, ऐसे, ऐसे। ते मुंह फाड़ा के कहा ऐसे हो। ओ, ऐसे करत रहिथे। ये शुरू में बोलिस तो कैसे डायरेक्ट बोल दी होगी, अपना ओ करत है, बताऊं। कैसे करते? कैसे करते, बता ना। ओ, मोर बेटू ल कर ले किसी ते, हाँ। आहा, ओ, ओ कर ले, ओ, ओ। अरे हो, एतरा भाई पापा ला खाना दे हो, एतरा बेटू ला देखो गाना सुनत हे। अब ये ला बंद करबो गाना तो कैसे करही? क्या रिएक्शन है आपका? कैसे नहीं बज रहा गाना? रोन लग गया, रोन लग गया। हाँ, अब रोही है, हाँ। बेटू, कहाँ गया सोना आपका गाना रे? कहाँ गया बेटू? और ते आगे से रोवत नहीं हो, रो लग जाती। हाँ, गाना चालू करेंगे तेरे लिए। ओ, देखो फिर से चुप हो गई। आप मन बोलथो ना कि वैभव बेटू ला फिल्मी गाना मत सुनाए करो, इसे करके, पर वैभव बेटू ना फिल्मी गाना सुबह नहीं सुने, वो हा 4 बजे से उठ के हनुमान चालीसा सुनथे। कैसे जी? और रोज के हनुमान भगवान के गाना सुनथे और कृष्ण भगवान के, पर एकदम ज्यादा नहीं माने ना, तब वो फिल्मी गाना लगा के देथन, कमर ते लेफ्ट राइट ला, तहन अच्छा से शांत हो जाथे। कैसे जी? अरे नहीं, सुबह सुबह ना रोज हनुमान चालीसा वो डेली सुनथे वो तो। वो तो डेली एक पक्का हरे। हाँ, हनुमान चालीसा डेली सुनथे, पर वो ये वाले कमर अचानक भयानक सुनथे वो हा। एकदम जब नहीं माने ना बाबू। लाइटिंग ज्यादा रहिथे ना ये सब गाना में। हाँ। हाँ बेटा, मैं बता रही हूँ, मैं बता रही हूँ बाबू, बता रही हूँ, तेरी शिकायत नहीं कर रही हूँ बाबू। बड़का थे वे। नहीं बता रही हूँ बेटा, तेरा कोई शिकायत नहीं कर रही हूँ लाला। तो चलो संगवारी हो, पापा ला खाना देथन, बाद में फिर मिलथन आप मन से खाना पीना खाए के बाद में। बेटा। तो संगवारी हो, देखो हमर बेटू ला इसने मनाए बर लगथे। मम्मी एती खाना खात हे, अउ एती एला रखे हन। अउ हव बोलत हे। हाँ, बोल दे बेटा। जय जोहार संगवारी हो बोल दे। बोल तो बेटू। जय जोहार संगवारी हो बोल दे ना। अउ एकर खाना परसा के संगवारी हो, तभो नहीं बैठे। कैसे? परस के रख देकर तनाहू कथे। कैसे? असली कोन परस हे तेला बता, आदमी बैठे नहीं है। हाँ। खाना परस के रख दे हस। देखा तो मोरे बेइज्जती कर दी, अपन ह इसने कथे अउ परसे बर अउ मोरे बदनामी करही। बेटू, लल्ला। एकर चुप हो गए, वो अंदर में रोवत रही सब। जीभ निकालत हे। स्वाद लेथस का बेटा? बाबू? और यो फाइनली खाना पीना भी हो चुके हे और पूरा बर्तन धोना मांजना, किचन के साफ सफाई, सब चीज़ कंप्लीट हो गए। और रात के बजत हे अभी 9 बज के 40 मिनट होवत हे। आज जल्दी खत्म हो गए बर काम वाम। तो आज मोर वीडियो ला बस अतने दूरिहा तक रखत हूँ। वीडियो पसंद होही आप मन ला तो वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन ना मोर चैनल में नवा हो और वीडियो ला पहली बार देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।